कर मुझौसी हाय के करी आ कौन का कर आइल बड़े जीगवा पलंग तोड़े का राजा का रानी का बने हैं दीदी हमके ना आवेला ना तो हाय हाथवा द अब ऐसे कर अब ऐसे हाथ बुड़ाव बस ऐसे ऐसे करके आ खभेर ठीक बा जूठा काठा लान के आ सब तरह सानी गोते के बाटे ठीक नु या काक लेके आइल बड़ी रे भिख मांगवा का बेटी कौन तनी ए दीदी जी ऐसे मत बोली धर अगर मैं हाथ लगा चल हाथ लगा हाथ टूट गइल बा लगा ओकरा में से जूठा निकाल के ओकरा में डाल हां डाल हां ई देखा ना बुझा था कि तेरा मार उड़का पचत पटाइया का डाल भी रे अब में से चटपटाई निकाल भैंस के मुंह में जाई त दिक्कत न करी नुकसान न करी हां कासी के खलवरी आइल बे कासी के आइल बे रे कुलक्षणी हैं कागले तोर बापवा तय करके हम हाथी देम घोड़ा देम हैं ठीक है कहल गए बगीचे में हाथी हाथे सोर कइले हो गधो न ले हइला हो जने हिस्सा तोर बाप कइले बाटे हैं मन तो करते न एकर धके हाथ धके पड़का दही खेलवाड़िया के खेला कई के गलती बा में हमके ना तोहर ई गलती बा न कि जब तोहर बाप मैं देलन जे नहीं दहेज तो तू का करे खाती आइली स तो इहे न कहे के चाहत रहे मैं रे बाबू हमर नहीं खा दहेज दे त हम कैसे जाई हैं का ना हमर बाबूजी के दवाई चलेला बाबूजी के ओकर मर गइले तेरे बाप मर गइले ए दीदी ऐसे मत बोली हां काहे ना बोली चुपचाप सानी गोद के ठीक ना आ दुआरे पे भैंस बैठे लान के बहान दे खूटा पर आ बहान के आ तुरंते जाके सब लेवा फिच गोद के रखले बानी नदी में हे भगवान जी जे के बेटी दिया लेकिन ओके गरीब मत बनाइया हमर बाप के में का दोष बाटे एमे हमार का दोष बा दीदी जी ऐसे करत रहिन आखिर उबे तक के ओके बेटी होइन बुझा तो नहीं के अनमोला का मम्मी ए कनिया अरे बाड़ू हो के ए हजी दिरी छन मो के ह का ए कनिया सुतल बो का तो हाउ के जिया देनी खुश रह कनिया के एगो काम से नहीं जनलू बैठ क्यों ना के का तोरी घरवा में बाड़िन जा घनाम बाड़िन जा ना लौकली ह ना अनमोल एक मम्मी लौकले न धीरे छन बो बाड़ी के होइए नहीं के कता नहीं कि माचिस बात तन देबू हमर माचिस सबे नहीं के हमर मर देसन हम न माची कि जान दर दुकानी न तेगो लियो यहाँ एगो भुला जे कनिया ए दीदी जी धीरे धीरे बोली ई घर में ना हम एगो कनिया ना एगो हम बंधुआ मजदूर बन के बानी अरे खतर बे कनिया भी त क दिन होइले भइल 4 दिन का चांदनिया आ हे सन बात बोलतड़ू हो हम हाथ जोड़तनी हम कुछ ना दे सकी ना ई घर में हमार कोनो चीज पे अधिकार नहीं के हमके काफी का कहते कनिया हमके एक वक्त के खाना मिल जाता ना उहे ढेर बाटे आ भाक बहिनी आज की जमाना में खइला बिना लोग मरता हो आ खई नहीं खू सुबह से हम काम करत एकदम देह टूट गइल बाटे जा एकर हड्डी पाऊ मां से नहीं के चाहता चिकन के अपन बॉडी बनौले बड़ जे देह बनौले बड़ चुप हो जा अरे बच्चा चुप हो जा हंसले घर बसेला एक दिन आज रोवत और एक दिन सुख करबू भगवान के घर में देर होला अंधेर ना होला जानलू दिन भर हमर बाबूजी के मुंह आवत रही ना जे दिन भर हमरा के बोलत रही कहला से लोग मर ना जाला सुन ले बानी कि तोलो 7 बहिन हो जा तू ही बड़ हो हां दीदी जी हमर बाप गरीब हवन एगो तो दवाई पे चलेलन शुगर के पेशेंट हमर स्थिति है बट लेकिन का करबू चुप हो जा ना रो जा हमके माफ कर दम हम कुछ ना दे सकी ना अरे ना हो कनिया ई नहीं के बात जाता नहीं हम दूसरा घर में से मांग ले वैसन बात नहीं के ढेर दिक्कत बा कनिया बहुत दिक्कत बाटे मैं के खबर करवा दी का हो खबर करवा दी का तू बोला ना पुलिस दरोगा बोलवा दे हम
के ना हमरा चिन्ह ले जा हमरा के घर से निकाल देम जा। ई बतिया तो रउआ कहबो मत करम, इहो मत कहम कि हम रउआ से भेटाइल रहनी ना तो हमरा के घर आ ये कनिया हमनी का त गोतिया नहीं ये कही होखल जाई काहे ना कहब। आ ये जे केहू खत खत मरे केहू खइले बिना मरे त बताव दिल पर बुझा त नहीं खे। हां तू को हम प्रधान जी के भेजे तनी अभी ये जेवन त तार मर्दा किसन मानो हो। हां वो त पगल फेकन हो पगल फेकन हो। ओए के तो ओहनी लोग के बात सुन सुन के हमरा बड़ी आवत नहीं रखले बाना त ना सुनी हो भौजाई रखले बाना कुछ खिया द चित बदला ठीक हो जा जा घर में जा हम जा तनी ठीक ना। ठीक बा दीदी को हम मत अरे ना कह जा जा ना कह बताव हो भला ऐसा चाहिए हे भगवान रे कहाँ सुतल बड़ा हो भर लेके भार तड़ जर लेके जार तड़ आई बाड़ी जाना बड़ी बड़ी कसाइन बड़ी सरे अभी जाता नहीं कहे ना कह हे जा के आफत में बाटे आई लोग चानी काट तड़ी जा चानी काता ना बुनी पानी लेखा दिन कोइले भाई मन करता कि अंगारी पक लीटी आ उहे गोलका भांटा के टमाटर के चोखा खाई तन तितगराहे बना के जाता नी को हम टुअरी के लिट्टी चोखा तनी बना सेक दे नीमन से आ घी उतना महक धइले मानी ओमे डाल के काता ना खाए में नीमन लागेला। बैठले बैठले आदमी पलंगे पर खा के हाथ पोछ के ओने सूत जा तनी को हम की बना देता ठीक कहू थवे ए दादा की ऊपर राम राम पीठ पीछे चाकू लोग मारता का ये कनिया का करतड़ू ए जा हम कहनी वही दिन हमर समूह में से नाम कटवा दी जब पैसे हमरा के ना दिए जब आकाश सकाश परला प हो सर जी ना तोरा कहल हो कि अकेले जी पैसा देखी दीदी हमरा ए बात पर खीस भरत आ रौरा सच्ची होय चाहे कुछ होय अमी नहीं के जानत रौरा ई हमरा के पहले बताई कि हमें जुड़ल बानी तो हमें 12-13 गो आदमी जुड़ल बा तो सब कोई अब ले के कोई 50,000 रुपया 1 लाख रुपया 80,000 रुपया आ सूत जाता उ भरत नहीं के मान ली के सूत नहीं के लगता लेके अरे भाई दूसरा के नहीं के काम सुरेश बतो और जी आइले बाड़ी सुरेश से बतो सब के इथी क देहली दुकान खोलवा देली अंडा के जी ओइसन चलत दुकान आ उनकर भी पैसा भी नहीं खा जुटत कि तनी तनी भरी लइके अलग ना भइल ओइ के घर बनाओ तड़ी कतड़ी के दू कर डलवा दे करीबा तड़ी जा पता नहीं की एक कनिया का समाचार बाटे समाचार ठीक बा छोटका बहुत बड़ा झरले बाड़ू कुलाई कुल कहीं का कहीं का कुल लगइले बाड़ू देखता हमरो मर्दा देखला हमरा छोटकी भौजाई देले छुके देखला हमरो मर्दा करवाई न और करवाई न थे छलक जता देखला न रुपया लागल है एक कनिया आ खाता न 10,000 रुपया लागल हवे 10,000 रहल हवे रुपया न तो हम कने के देखी न हम बार काटे के सोच करे के 10,000 लागल है आ ये कनिया आजी हई कौन नती बार कटल कौन सलून में गोरी अच्छी बताओ निक लागत नहीं 12 साल का लागत नहीं तू दिल से बता लेकिन पहले से सुंदर लागत नहीं झूठ ना बोल चल हम जानत रहनी एक कनिया ई मर्दा सैलून में गइल हनी हम गोरखपुर में लइका हमके कटलस ओइसे करवई ना बार काटत ओइसे करवई ना हमर मर्दा ओ जे बैठल न कइलस मार काजनी केवन क्रीम लगा के मेहरारू के बार लइका काटता जी आइए दादा आज की जमाना में लइका लइकी बाटल बाटे आइए कनिया एगो बात सुनत कहतनी सच बात में तया से लगबे करी देखो तू अपने बाड़ू हो अपने बाड़ी तो हम लोग चिकन ना तड़ू जा हो कनिया के देहिया पर मां से नहीं खे चढ़त का कइले बाड़ू जा हो ऐसन एकदम डहक के है लुकुरी भइलिया ब्रिज के नीचे बैठल बानी झूठ काहे के बोली सब भगवान देखतन जननी दीदी कोनो चीज ओकरा के देला पन अब नैहर के नहीं खे खइले पीले दूध अगर नौकरानी सोचले रहती ना त डोली में से उतर के खेते में हसुआ धरा के भेजती हौहे देखतन उहे इंसाफ कर दे कनिया उहे दुख तकलीफ अपना से जननी अपना बहिन लेखा हाथना घी दे दे हाथ बड़की दीदी के एथी से डर ने कम के हाई लही खा ल नहीं बड़ा बुरा भला कहली हो काई के कहीं कहतड़ी कि हमर खइला बिना दूसरा बार घर में लेकिन तोले घर में ता तेल पानी अनाज का कोनो के तकलीफ है नहीं आदमी रोज न खाला दोस्त यार इन लोग के लेकिन काम बड़ी करतड़ी काम त तना अब के करतड़ी मत मानी ना बातें मत मानी दीदी अब कोई अब चीर के ना देखा हाथ में घाव हो गइल बा गोड़ पानी से सर गइल बाटे बिना कामे कइले पानी डोबनी वाली हई सनोनी के शुरुए के आदत बा अब को हम के हो कने तोहर बाबूजी कोयलरी में कोयला खदान का मालिक रहना का हो कैसे कहतनी नहीं तू तो किसाने का ना बेटी हो जेगने कहता रू कि गरीब दुखी के अमीर होके आइल बा तो अब पेटे में से ना लोग अमीर हो भाई 12 देखो एही से हमारा केहू से पटेला नहीं जे बोलेला ना हम मुंह पर
उगुल देई ना बात। और रउआ कुछ के बात ना मानम तो सीना चीर के दिखावे वाला हक रउआ के दिखा दे। नहीं अब चल जाए के तनो ये काला नु हाथी के दांत बाहर निकल जाल तो के ठेला से अंदर रउआ देखी जाई। रउआ अपना जगह पर सही भाई जौन कही कोई तौने नु सुनम, लेकिन इहो एगो बात जान ली, कबो आज जान गोइनी के गोतनी के कबो छोट बहिन लेखा मान ले, बाकी गोतनी रे बहिन ना बनी एकदम। चल जाए द माचिस धइल बड़ तो दोनो ना जी वो हेरावा दे तसन लेके बुनी पानी में भिजा। सुन न है पिनिया दोनो हो बड़ा हमार पिन के जरूरत बा ओ दोनो। ई हमर कान खोदत रही ना हमरा आ दोनो जाए द हमार साड़ी उड़ी में लगाए में ना हम अपनी मादा कोई ना ली कोरे चका दे भेजवा देब लइकी। जाए द ना देबो त कहियो अब नाम कटवा दे, हम ना रहम समूह में। ए भाई एजेंट से मिल ली, हम में का बस मालिक हई ठीक ना, एजेंट ना हई उ जेवन कहियो गुरुजी सर जी ते ओने हो राखे के बेरी बनाए के बेरी टीम त कहत रही कि ना कन्या रह जा त रहुए से नु कह में ना आज ये टाइम से कल समूह हवे आइब त हम उल्टा पैच कह के ध देब, हम ना देखब कि बैठल बावन सर जी ठीक नु। आ हई बताव उधर छही के ई राड़ी टोला में के मेहरारू से हमर शिकायत करतिया, एकर एगो चानी के बार अगर हम छोड़ दी त हमू असल के जामल ना। भौजी भौजी कहाँ बौलो हो? अरे पानी ले आवलो तनी पीही एक लोटा की जन कहाँ इहो रहत जा बुझात ले पानी। चल फेर तो तोरा से मंगला नी कि भौजी से मंगला नी बताओ ना। ए जी हमरा और तोर सकल हम नहीं की देखल चाहत आखिर सामने ओनवा लोग सब गोरा दोस्त ताना मारता सन कि तोर ससुरारी से कुछ ना मिलल कुछ ना, ओकनी के ससुरारी से बुलेट कूलर फ्रिज एसी तोर माई बाप ना देवे करे तो काहे के बियाह कइलन? ए जी ऐसे काहे कहतनी, हमरा और धर्म पत्नी है, रौरा ना समझम। अभी बोलबी तो जूता वाला खींच के मारम, 4 जूते जेबी कि नहीं जले? भौजी की जन कहाँ वो बोलो ना तोर मुंह देखल आ चाहे गधा का मुंह देखल ता पर जाता रोत का जा हम ये ना जाए कहते नहीं जाए करो भौजी मुंड एकदम खराब हो जाते हुए। चलो अब मन करता कि उन्हीं रह जाए बाहर वो जो 2-3 साल रही। भाई बतावा हो, हम तो सपना सजौले रही कि देवर के बियाह हो कि न तो खूब बढ़िया दान दहेज लेके शादी बियाह करम आ डीजे पर नाचम ठुमका लगाइम लहंगा पहनम लहंगा सबक हमें हौ का कहती अब एकर यही पर धक झकुर वाला सर के मारब त कहा ई के हमर गलती बा का कहतिया का कह देले सिया अब गली में के ना गली में अरे गली में के जाना तनी हो परिया के माई आई रहे का तो घारा बा उ हमसे भेटाई लिया तो कहतिया कि कतना दुख देवेलु जाए तना दुख गावत रहे ना कतना पातर भइल बिया एकर हाथ ना हिम्मत के गली टोला के महाला के से बोलत जाए अब त घर के दादिया मां उहे बन गइल है का आ अरे तो चलावो घर तू अरे रे मर का गइली से अरे कि बापवा के मरे के खबर आगुल के भैया के खिलवड़िया रे कुलक्षणी सुनाला ना अरे टीबिया है का बेटी का दीदी जी कौन तनी खिलवाड़ के अरे खिलवाड़िया यानी सुनता तू का कहली है परिया के माई से हां माई बन गई दादिया में बनबी हां दीदी तू ना कहली मन तो कथा नोची नहीं नोच दी एकर मन कथा नोच दी मैं हई देखले इस बाप घरे रे अरे तू वाली भिखारा के बेटी एगो हम लुगा रखले बई ना मोटरिया में जोन बोरवा ना चढ़ाईनी निमन निमन ले जाके उहे रथी कर दे देख निमन निमन ले जाके चढ़ाईनी टुअरी के मन तो कर छोटा सा नोच दी ना के एकर मन तो करता हमरा नु एकर बार छील दी जननी आ गाधा पे बैठा के कोई भी सोझा सब निकलवाई त एकरा से सब निकाल पेन के चलत के देखले मेरे बापवा तोर हो सोना के चैन देखले बा भिखार घर के उठा के लेन जाके इज्जत पानी से रह दोसर कोई दादिया में बन जाता ईसान 8 राजा दोसर कोई बनता सर रे जो करे आ जाइबे के कहता कि तू बुझाता कि तू तो दादिया में हो गईली है बुझाता कि तू तो बुद्धू बारिश ले उतरल बड़ी रख मंगलसूत्र तो ले बानी रहे दी कम से कम चल दे हिया मंगलसूत्र दिखावत इस तो तू का है तेरे पापा देले रहे हां भीख मांगो देले रहे टीबिया देले रहे कहां तनी इमगर मोच कहां से चोल मुंह चकर इतना मर देवर के हमरा के दाम जिंदगी न रखो गइल सरधा के सरधे लगल हई नोती हई कॉमन सब बुलेट पर राजदूत पर घुमा तरसन हई कह
कहने आ एकरा बाद तू वाला साइकिल ना जुड़ा बच्चन नु अथी कर देलन हो फांसा के रख देलन ऐसे मरती के जमाने पर तो मरले है से तो जमाने पर तो मर जानता ही बानू बाड़ू के जैसन करनी वैसन भरन ई राड़ी के नाम मरनी तो रोवत न ई कहिए मोहरा अधिकार है कर दी मोहन को तक धो के मुआ दे घर आऊ एगो बात कह दीदी कह दी हमरा मौसी के लड़की से देवर जी के बियाह हां ठीक ना ये रहो घर में ना तो हम ही रहम रौवा कहे जी रौवा कहे हम अभी तक ले जे बिया कबे कहल है कि जो हमार सुने पहले हमार मौसी के लड़की सुने रुके बाबा जी ये निये कहां आवत ये निये कहां ए दीदी हमार बात सुनी ए बाबा जी हमार बात सुनी हमारा मौसी के लड़की रीता के देखले बानी नु ओकरा से बियाह कराम एकरा के छोड़ के केवनो चली आंगन और लू एही घर में इनकर बियाह करवाई बा तू इनकर बिछाना बिछाबे ओकरा के खाना देबे आ ओकरा के सब कुछ करबे बनिहार बन के अगर तोरा रहे के बात ठीक नु मुहा में गोभी जे बिया चल भेज मर के मर जाओ माई बनल बिया और आज मेहरारू से टोला में बतिया त बेटवन से बतियाई ए बुचिया मर बुचिया का एक कन्या तू संभारे जी के बा ठीक बा हम ओके संभार के बंद करियो करे गांव के छीना न अब तार से लाज लागत कहे में हमरा चुप रही ठीक नु आज से हम बात चलावत नहीं करम नु का बात करो खाली पुलिस थाना ना होई कुछ करियो औकात बा अरे करी का हमारा के मने नहीं के तो पुलिस थाना का करी ओहे न कहत नहीं दिल से दिल मिलला तब न कोई के रखेला कहां से रखे चलाओ नंबर दे तनिया से बतिया मत करी कैसे करबी हमार शादी भइल बा रउआ से भले हम गरीब तो शादी भइल बा कि हमार बर्बादी भइल बा समझ गुली का तना बोलतिया जी आ न तो को हम बोरा में काट के गाड़ दी तोरा के पैसा ही सब कुछ ना होला जय भी ए त तोरा के काट के मन करता कि बोरा में कस के फेंक दी जान गुली ए जी भले वो मंजूर बाटे हमरा के काट के बोरा में कस के फेंक दी जे करा लाज नहीं खेल काहे ना जाई काहे ना जाईबी हम अपन देवर के दोसर बियाह करम रे कुलक्षणी ए भौजी संभाल न तुम कौन से करा हम मारी के रोके देता मारी 10 गो समाज में बियाह भइल बा मार के नहीं हमारे सुन ना ए भौजी जाके संभाल न तो पागल के कि हम अपना बेटी के ना ए बियाह में हम फॉर्च्यूनर दे हम सोना के चैन दे हम लइका के अंगूठी दे हम कोने गोइल हमर बाबूजी अरे तोर बाप कम से कम तेरा पलंग देले बारे ऐसा त बांझ हम के तोरी घतरा घर में रखले रहनिया जा नौकरानी बना के रखले त एक रानी बना के रखले पलंग धी नतिया के कोने दान के एगो नथुनी जुरा रहे नथुनी जुरा रहे एगो नथुनी दे डुप्लीकेट पर नथुनी पर बियाह होई बाटे अपन आदमी इज्जत ढकलस हई बाटे ना लुगा खोल के लुगरी पहन चल ये लाई साड़ी मत पहन आ देख तो रहा के सोचा कैसे अपना मौसी के लड़की के घर के पत्तो बना के तर करेजा पर मुंह दरे के